कई भेणो जान जा पुट अगते हिक विख भी न वधाइजो दुनिया जी का भी ताकत मुखे न थी रोके सके बादशाह जॾहिं को अपने खुटी खणंदी आहे त अची शिकारनि जा घर ॻोल्हींदी आहे अरे शेर शायद तोखे खबर नहीं त केतिरो आदत विड़ी सगाई थी जमा जो पूरो नसल छोड़ा है न मारियो अपोए मोचो नालो भी बादशाह ना है जे का जवाब जवाब तुम्हारे जेल में उतना वेदन जाना पुत्र तो अपनी तपे रिश्ते ने रोका अज तो दे ऐ तुझे भाणन के ते दफन कंदो नहीं नरे संभाल पंजा ते रचे की जवान जवान का मां तो हणी हली वराम पे हमलो अज बादशाह जो लाश खणी चवंदा पर तू जो लाश तू चार कांधी खणी ना कांधी तो दुश्मन जा लाश किसिया लाश नहीं दे जान जा पुत्र ते तीर चुरजान तो ठीक है जरा मां मारी वना तो मुझे के सामने बैठाई जा अरे दिसु तो मां जो केड़ो तो शर्म मेरे सावन खान के ॾिसो बकवास बंद कर रे तू वरी मुतबर आई जो पाल के कानून के हवाले कर बस बाल शहर जा लुंगड़ा ये हिकड़ी की खबर आए ॾाढो बुरो थींदो मारी भी कुछ बुधाई दे तो खबर पवंदी ना आखिर मसलो छा है हकीकत इश्क या ख्वाब मुझे अखड़े जो न हिक घड़ी विसरंदी आई मुखां न हिक घड़ी मुंहिंजी दिलि मां निकिरंदी आई तो पंहिंजे भाउ खे मोकिल न बाबा जे रिश्ते जे लाइ तो पोइ ठीकु आहे सुभाणे अदा वॾे खे तुंहिंजे बाबा ॾे मोकिलींदुसि यार होवे लजपाल होवे तक यारी लावा चसवे सिर मंगे सिर दे दइए फिर केड़ी कसवे खान जा पुट अज ही बादशाह ऐं मारवी इंतकाम बणजी आया आहिनि इंतकाम साहब नालो बुधी ना भला जी छॾे वेंदा आहिनि